भाई लोग ऐसे लोग कहलन गाना इंटरटेनमेंट का होला, ओकरा के दिल पे ना लेवे के चाही। राइटर और सिंगर कोनो गाना के लेके आता ना समझा दी है तो बाउरो गाना बढ़िया हो जाए। वैसे ही एगो गाना वायरल होता, ननद अपना भौजाई से कहत अड़ी, आ गाना का बोल बा का बा, अरे हिले के पलंगिया त रोज हिलता, बाकी उ भतार में न मजा मिलता। अरे हिले के पलंगिया त रोज हिलता, बाकी उ भतार में न मजा मिलता। अरे चौकी पे हो त नइखे सही से मिलनवा बलम के। अरे चौकी पे हो त नइखे सही से मिलनवा बलम के। बाउर बा बेलनवा बलम के, बांगुर बा बेलनवा बलम के, बाउर बा बेलनवा। ये हम नहीं कहत भाई, देखी जाए वीडियो बा, वीडियो देखी जा रहा सब है। वाह, ये हमार गुरुजी बड़ी बढ़िया गीत के संकेत करते हैं। देखा मिजाजी सब लोग होते हैं, आशीष भैया। हाँ, मिजाजी सब लोग होते हैं, कोई लोग जन्मा देते हैं तो कोई लोग नहीं जन्माते। ऑपरेटर भैया, अंकित भैया, शुरू में तारीफ कर दे तो ऐसा करबा है। देख लो के मशीन जानला तुम्हारी एक नंबर के बाबू कोनो शक नहीं बा। बढ़िया घरे वाली बा। अच्छा ओकर के चलावत हो, बाबू चलावत देखा जात है। कुत्ता देवावत है। कोनो लड़की अपने सैया यानी कोनो दुल्ही अपने सैया जी से कहे, का कहे, ए राजा हो, ए हमार दुल्हा हो। कहे कैसे, हिले के पलंगिया त रोज हिलता, क्या बात है। बाकी उ भतार में न मजा मिलता। हिले के पलंगिया त रोज हिलता, बाकी उ भतार में न मजा मिलता। लेकिन कहे चौकी पहो त नइखे सही से मिलनवा बलम के, बाउर बा बेलनवा बलम के, बलम के, बांगुड़ बा बेलनवा बलम के। बलम के बांगुड़ बा बेलनवा, बलम के बांगुड़